शहरा आफाक मुसन्निफ इम्तियाज़ गुलियानवी की मशहूर ज़माना आप बीती इम्तियाज़ नामा अब आप सुन सकेंगे ऑडियो लाइब्रेरी में। पार्ट 8 हिस्सा रेडियो का। स्कूल के दिनों में मुझे क्रिकेट और कबड्डी देखने का बहुत शौक था। क्रिकेट तो ज़्यादातर टीवी पर ही देखा करता था और अगर कभी टीवी पर मैच न आ रहा होता तो स्कोर मालूम करने में खासी दिक्कत होती थी। एक दिन वालिद साहब से फरमाइश की कि मुझे छोटा सा रेडियो ला दें जिसे मैं जेब में भी डाल लिया करूं। वालिद साहब मेरी फरमाइश कभी नहीं टालते थे और बुनियादी तौर पर मैं भी कोई बहुत ज़्यादा डिमांडिंग फरमाइशें करने वाला बच्चा नहीं था। जो चीज़ अशद ज़रूरी होती वही मंगवाया करता था। अल्लाह पाक के फजलो करम से अमूमी ज़रूरत की हर चीज़ घर में मौजूद थी। इस वक्त वालिद साहब गुजरांवाला में होते थे और हफ्ते में एक बार घर आते थे। जुमेरात की शाम को आते थे। इस दौर में जुम्मे के दिन आम तातील होती थी। वालिद साहब हफ्ते की सुबह को वापस चले जाते थे। जब वालिद साहब घर पर होते तो हम बहन भाई ज़्यादा मस्ती करते थे। बचपन में साइकिल चलाना सीखने के अलावा जिस चीज़ का मुझे जुनून हुआ था वो छोटे साइज़ का रेडियो था। मैंने वालिद साहब से फरमाइश तो कर दी, फिर एक एक करके दिन गिनने लगा। इस बार दिन बड़ी सुस्त रफ्तारी से गुजर रहे थे। खुदा खुदा करके जुमेरात का दिन आया। शाम को जैसे ही अब्बा जान ने घर में कदम रखा मैंने फ़ौरन अपने रेडियो के बारे में पूछा। वालिद साहब मुस्कुराकर बोले, यार 1 मिनट सांस तो लेने दो। मैंने जल्दी से फ्रूट का थैला वालिद साहब से पकड़ा और किचन में रखने चला गया। पूरी ज़िंदगी में ऐसा कभी नहीं हुआ कि जब वालिद साहब हफ्ते बाद घर आए हों और ख़ाली हाथ आए हों। फ्रूट तो वो लाजमी लाते थे, इसके अलावा घर की ज़रूरत की कोई ना कोई चीज़ ज़रूर लाते। बाजी ने वालिद साहब को पानी पिलाया। छोटी बहन ने स्लीपर वालिद साहब के सामने रखे। वालदा साहिबा फ़ौरन किचन में चली गईं ताकि गर्मा गर्म रोटियां पका सकें। वालदा साहिबा का हमेशा से ये उसूल रहा कि वो वालिद साहब को और हम सब बहन भाइयों को भी ताज़ा रोटियां बनाकर खिलाती थीं। बाद के दिनों में मैं जब भी यूनिवर्सिटी जाने लगा और इसके बाद जॉब करने लगा तो अक्सर रात गए वापसी होती थी और बाज़ दफ़ा आधी रात को, मगर इस वक्त भी वालदा साहिबा फ़ौरन उठकर ताज़ा रोटियां बनाकर देती थीं। मुझे ये चीज़ बड़ी तकलीफ़ देती थी कि मेरी वजह से वालदा साहिबा बेआराम हो रही हैं। मैं अक्सर वालदा साहिबा को ऐसा करने से मना करता, मगर वो कहती मेरा दिल नहीं चाहता कि मैं आप लोगों को बासी रोटी खिलाऊं। मैं इन्हें समझाता भी कि वो 2-3 घंटे पहले पकी हुई रोटी बासी कहाँ होती है, मगर वो कभी ना मानती। दोबारा पूछने पर वालिद साहब ने बताया कि मैंने गुजरांवाला से पता किया था, वहाँ बड़े साइज़ के रेडियो तो मिलते हैं, मगर जिस साइज़ का तुम मांग रहे हो मुझे वो नहीं मिला। ये बात सुनना थी कि मेरा तो चेहरा ही फूल गया और नाराज़ सा होकर बैठ गया। वालदा साहिबा ने डांटा भी कि बुरी बात है, मगर मेरा मूड ठीक ना हुआ। वालिद साहब ने प्यार से मुझे अपने पास बुलाया और समझाने लगे कि बेटा छोटी छोटी बातों पर नाराज़ नहीं होते, तुम मेरी पूरी बात तो सुन लो। फिर वालिद साहब ने मुझे अपने पास बिठाकर बताने लगे कि जब पता चला कि गुजरांवाला से छोटा रेडियो नहीं मिल रहा तो मैंने अपने कुलीग से कहा वो मुझे पेशावर से छोटा रेडियो ला दे। वो बंदा पेशावर का रहने वाला है और इसने यकीन दिलाया है कि वो रेडियो लेकर आएगा। आज हम लोग दोनों इकट्ठे गुजरांवाला से निकले थे। मैं गोजर खान उतर गया और वो पेशावर चला गया। हफ्ते को हम दोनों गुजरांवाला में मिलेंगे।
تو میں اس سے ریڈیو لے لوں گا اور اگلے ہفتے آپ کے لیے لے آؤں گا۔ میں نے لاڈ میں ابا جی سے کئی سوال کر ڈالے کہ اگر اس بندے کو ریڈیو نہ ملا یا وہ ریڈیو خریدنا ہی بھول گیا تو کیا ہوگا؟ والد صاحب نے مجھے تسلی دی کہ ایسا کچھ نہیں ہوگا۔ میں نے منہ بسوڑتے ہوئے کہا، اب مجھے مزید 1 ہفتہ اور ریڈیو کا انتظار کرنا پڑے گا۔ میں نے تو اپنے دوستوں کے سامنے بڑے یقین سے کہا تھا کہ ہفتے کو میں ریڈیو لے کر اسکول آؤں گا۔ والد صاحب مسکرا کر خاموش ہو گئے۔ اس رات مجھے خواب میں بھی ریڈیو ہی نظر آتا رہا۔ کبھی ریڈیو کسی اونچی عمارت پر پڑا ہوتا جہاں میں پہنچ نہیں سکتا تھا، تو کبھی کوئی بندہ مجھ سے ریڈیو چھین کر بھاگ رہا ہوتا۔ ہفتے والے دن والد صاحب صبح صبح گجرانوالہ چلے گئے اور میں اسکول۔ میں نے اپنے آپ کو تیار کر لیا تھا کہ 1 ہفتہ تو ریڈیو کے بغیر ہی گزارنا ہے، مگر جب کبھی یہ خیال میرے ذہن میں آتا کہ اگر وہ بندہ کسی وجہ سے پشاور سے ریڈیو ہی لے کر نہ آیا تو کیا ہوگا، یہ خیال آتے ہی طبیعت میں عجیب سی بے چینی آ جاتی۔ یہ اسی ہفتے کی شام کا بلکہ رات کا ذکر ہے کہ ہم بہن بھائی پڑھائی کر رہے تھے اور والدہ صاحبہ گھر کے کام کاج کر رہی تھیں۔ اچانک والد صاحب گھر میں داخل ہوئے۔ ہم سب بہن بھائی تو بھاگ کر والد صاحب کی طرف گئے اور خوشی سے ان سے لپٹ گئے، مگر والدہ صاحبہ تھوڑی سی پریشان ہو گئیں اور والد صاحب سے پوچھنے لگیں، سب خیریت تو ہے نا؟ آپ صبح گئے تھے اور شام کو واپس آ گئے ہیں۔ والد صاحب نے مسکرا کر میری طرف دیکھا اور کچھ کہے بغیر برآمدے میں بچھی چارپائی پر بیٹھ گئے۔ باجی نے فروٹ والا تھیلا ان سے پکڑ کر کچن میں رکھا۔ والد صاحب نے پیار سے مجھے اپنے پاس بلایا اور جیب سے ہلکے نیلے رنگ کا ایک خوبصورت پاکٹ سائز ریڈیو نکال کر میرے ہاتھ میں تھما دیا۔ میں تو مارے خوشی کے ناچنے لگا۔ والدہ صاحبہ نے حیرت سے والد صاحب کی طرف دیکھا اور کہنے لگیں، کیا صرف ریڈیو دینے کے لیے آپ نے اتنا لمبا سفر کیا؟ والد صاحب نے مسکرا کر میری طرف دیکھا، پھر میرے سر پر ہاتھ پھیرتے ہوئے بولے، ذرا اپنے بیٹے کے چہرے کی طرف دیکھو، اس کا مسکراتا چہرہ دیکھ کر تو میری ساری سفر کی تھکان ہی اتر گئی۔ یہ بات سن کر والدہ صاحبہ بھی مسکرانے لگی۔ اگر آپ اس کتاب کو ڈاؤن لوڈ کرنا چاہتے ہیں تو ڈسکرپشن میں اس کا لنک موجود ہے، آپ اس لنک کے تھرو اس کتاب کو ایزیلی ڈاؤن لوڈ کر سکتے ہیں۔ شکریہ۔